संगवारी हो, सरकारी योजना म अइसन देखे जात हे कि जेन किसान ल लाभ मिलना चाहिए योजना के, उमन ल नइ मिलत हे, बल्कि अइसन किसान मन ल मिलत हे जो ह योजना के पात्रता नइ रखे। मैं अइसन काबर कहत हव? काबर कि अइसनेच खबर आहे रायपुर ल, जहां प्रधानमंत्री किसान सम्मान निधि में अइसन हितग्राही मन ल पइसा मिलत रहिसे, जो ह ये योजना के पात्रता नइ रखे। संगवारी हो, हाल ही में जांच होहे, ओमा आंकड़ा शामिल होहे, 11,000 अइसन हितग्राही हे, जिकर अकाउंट म पइसा आत रहिस, जिमन पात्रता नइ रखे। संगे संग म 2,163 अइसन किसान हे, जिकर मन के मृत्यु हो चुके हे, फिर भी ओकर पइसा आथे, फिर भी परिजन मन ह खबर नइ दे रहिस हे संगवारी हो। अभी जांच म पता चले हे, जांच के दौरान अइसन अकाउंट मन ला ब्लॉक कर दे गे संगवारी हो। लेकिन संगवारी हो, इही बीच अभी 22वीं किस्त डले हे, त अइसन किसान मन ला भी पइसा नइ मिल सके हे, जिमन पात्रता रखथे, त उमन ह ग्राम पंचायत या तो फिर एसडीएम के पास जाके आवेदन दे सकत हे। जैसे ही जांच पड़ताल शुरू होही, अगर आप मन ह योजना में पात्रता रखथव, त आप मन के अकाउंट में पइसा आ जाही संगवारी हो। आप मन के का राय हे वीडियो ला लेके, कमेंट करके जरूर बताहू। अइसने वीडियो बर हमर सीजी भास्कर के साथ बने रहव।